त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से हमन नवा व्लॉग में। त संगवारी हो, चला आज के दिन स्टार्ट करथन, का करथन तेला, का करथन तेला। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में। अउ हमर चैनल में अगर नए हो त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहली पहुंचे। संगवारी हो, देख सकथव अभी एनएस ला भी थोड़ा से एक आध दू राउंड या गुन्ना गुन्ना के खींच के चला के आवत हव। त संगवारी हो, आज आप मन ला मैं हा हमर स्कूल ला देखावत हव राउरपुर के, अउ कतका पढ़े हव, नहीं पढ़े हव, वो देख ला आप मन ला स्कूल में बताहूँ। कैसे? का काम किया? ठीक है। कैसे रोजी पानी में लगे है? 300। अरे उल्टा उल्टा बनाता है यार। 300। वो 500 कहा था, 300 कहा था। वो है, इसने मजाक कर। चप्पल फेंक दे। ठीक है, ठीक है। 300 में लगे हैं। 300 का 300 मोर। अतके फसल है? पाछू में है। ठीक, ठीक, बने। हमारे गांव में स्कूल 8वीं तक होना चाहिए ना, लेकिन मजाक नहीं कर, 8वीं तक रहना चाहिए हमारे। बाबू, धर। 8वीं तक रहती तब मजा आती रही है। आखिर दू, हाँ, 5वीं तक तो हवा, तीन क्लास बर हम जोगीपुर जाते सब। संगवारी हो, देख सकथा आप मन ला, वो देखावत हव हमर स्कूल ला, जहाँ तक मैं हा पहली से 5वीं तक पढ़े हव। देख सकथव यही स्कूल हरे, यहाँ बैठत रहेन। अउ ये फिलहाल नवा बनिस हे, अउ ये मेर एक ठो स्कूल रहिस हे, ऐसे तिरछा बानी रहिस हे, ये भी नवा बने हे अभी। त अभी यहीं पढ़े हव संगवारी हो 5वीं तक मैं हा। 5वीं के बाद हमन गे हन 6वीं, 7वीं, 8वीं, 3 साल हुआं पढ़े हन जोगीपुर में। अउ जोगीपुर के बाद 9वीं एक साल मैं यहाँ पढ़े हव, का कहिथे, बेमेतरा म सरस्वती शिशु मंदिर स्कूल में। ओकर बाद संगवारी हो, मैं हा स्कूले नहीं गे हव। स्कूल गे हव, ओपन में 10वीं पास देवाए हव, ओपन में 12वीं पास देवाए हव। ओकर बाद आज तक हो गए पढ़े वढ़े कहूँ नहीं। फिर तभो ला जैसे भी रहा, 12वीं पास हव भाई, ओपन में बहुत कहीं रहा, मेहनत तो करे हव जैसे भी रहा। तो संगवारी हो, यही हरे अतके तक पढ़े हव, 10वीं अउ 12वीं पास हव, वो भी ओपन में। अउ रेगुलर इससे बात है, तो मैं 9वीं तक बस स्कूल गे हव, ऐसे ना 10वीं, 11वीं, 12वीं रेगुलर नहीं गे हव। तो संगवारी हो, मैं जात हव अभी बालसमुंद घूमे बर, तो आप मन ला देखाहूँ कहाँ जात हव, बने रहा संगवारी हो हमर ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं अभी आया हूँ सिरमेंट लेगे बर, देख सकत हो ये दे दू बोरी लेगना है, दू बोरी लेग चुके हव। तो संगवारी हो, आगे दुकान वाला दिखत है। का यार, सो जाथस यार। तगड़ा, चल दू बोरी सिरमेंट देबे, पैसा दे के आगे होती। चला। त संगवारी हो, देख सकथा मैं सिरमेंट धर के निकल गया हूँ अब सीधा घर। बस, बस, ज्यादा नहीं किया यार। हाँ, अब आत हवय गाड़ी के। पूरा गाड़ी नहीं ना, जैसा माथा बस दिखा। आ भी किया। क्या ना रे? संगवारी हो, ऐसे ऐसे आदमी में कैमरा धराथा जो कुछ नहीं जाना था। एक कन आगे हो कहा था ज्यादा आवत, पीछे जा कहा था कस के पीछे जाता। भाई गिर दादा मत जाना क्या। संगवारी हो, देख सकथा, ये हरा एनएस हमर भैया गाड़ी, फिर कुदाए हे, कुदा का हे, बालसमुंद ला मजा आगे, गुर गुर पिकअप बनाथे, मजा आ जाथे। लेकिन खोपड़ी तो नहीं दिखत हे। हैं? खोपड़ी नहीं दिखत हे। खोपड़ी मत दिखा, मैं दिखत हे ना। खोपड़ी देख का कर। त संगवारी हो, देख सकथव पूरा कारी पसीना निकल चुके हे। त संगवारी हो, अउ मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय सतनाम। एलेक्स।